छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे ए पुनीत ग्राम भटगांव, अउ इहाँ के पावन माटी में वसुंधरा, ममतामय, करुणामय, वात्सल्यमय महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतइया यहाँ के बुजुर्ग सियान परम सम्मानित ऊंच आसन में विराजमान नीर क्षीर विवेकी निर्णय विद्वत जन परम श्रद्धेय ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखइया आदरणीय संचालक महोदय जी, एक मोर छोटे से आवाज ला अपन माइक्रोफोन के जरिए कोसों अंचल तक पहुंचइया माइक ऑपरेटर महोदय, ये भारत के भविष्य, छत्तीसगढ़ के भविष्य, धर्म के मंच के तले खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर प्रचंड महाकाली जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवटिन टोला, उत्तर बस्तर के नान्हे नान्हे लइका मन के डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करव, स्वीकार करव। आज देखव ए पावन ग्राम भटगांव ब्रह्मालोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, ओ हर ब्रह्मा के बेटी ए, संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती ए। जेकर देले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे, सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे, जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, सांझे बेरा चाय में जइसे चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे आलू अउ गोभी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आओ, आओ, यात्रा करन लंका कांड, एक सरस्वती वंदना के बाद बोल सियापति रामचंद्र की जय। तोर सरगम ला दे दे। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान लला। हाँ, बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान लला। वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता, हर खजाना लूटने वाला कोई डाकू नहीं होता। पीतल को कंचन बनते हमने देखा है, अजी मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान लला। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान लला। दाई तेहा, दाई तेहा लाज के बचइया, तोर सरगम ला दे दे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। हाँ, सपनों में देखा मैंने, अपनों में देखा। सपनों में देखा मैंने, अपनों में देखा। क्या? जय बोलो जी हनुमान की, मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। गौरी के लाला तोला कहिथे, पहिली तोला मनावत हँव। सरस्वती माई तोरे भरोसा, दाई राम नाम गुन गावत हँव। सुर सरता के धनी तोला कहिथे, कहिथे। दे दे मोला ज्ञान वो, भरे सभा के बीच में दाई, कभू झन होवँव अपमान। दाई हो, भैया हो, आप सब ला बता देना उचित समझबो। हमर जो गांव हे केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी हन, अउ दिखत घलो हबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर ओ बताए के जरूरत नहीं। हमन अपन बस्तर जिला ल छोड़ के जब बेमेतरा जिला हे, नांदगांव जिला हे, दुर्ग हे, बालोद जिला, महाराष्ट्र, उड़ीसा, अन्य जिला में राम कथा के यात्रा में जाथन काकी, त ओ डहर मंडली वाला मन का कबे, गांव वाला मन तक के शुरू कर देथे, ओ दे बस्तरिहा मन अउ आगे। बहुत प्रयास करेन ये बस्तर पीछे छूट जाए, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नहीं आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर। अउ ए हमर बस्तर में रखे का चीज हे भैया? छत्तीसगढ़ के चातर रजिया मन तो अपन खेत खार ला बेच के जाए बर मरथे। छत्तीसगढ़ के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में आके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही ते जादा पैसा कमाबो कहिके। फेर अइसे नहीं होय। राखेच का हे गा हमर बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय? कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख कथे। फेर मैं कथों भइया, हमर जीवन धन्य हे कि हमन ओ बस्तर के माटी में जनम धरेन का। मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हवय तेलिन सती मैया, अइसन सुग्घर बस्तर के हवय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हवय कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हवय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी में तोर कतका करंव बखान वो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम वो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान वो, तोर कोरा म उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान वो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे, अइसन पावन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम। अब आओ, आज ये पावन ग्राम भटगांव में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 102 लंका कांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा, अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। खैंचि सरासन श्रवण लगि अउ छाड़उ सरीख तीर। रघुनायक सायक चले अउ मानहु काल। बड़ा ही मार्मिक प्रसंग हे लंका। अउ लंका के नाम ला सुनबे ना, हमर असन जंगलिया मन के हालत खराब हो जाथे। लंका, जिहां के राजा रावण, ओ लंका, जिहां रावण के राज्य चले, ओ लंका। अउ रावण जब गरजे कथे, कौन नहीं जानता कि मेरी 20 भुजा है, कौन नहीं जानता कि मेरी 10 शीश है, हिमालय सागर मेरी क्रीड़ा के निकेतन है, ये धरती आकाश मानते ही मेरे शासन है। रावण गरजे कथे, कौन नहीं जानता कि मेरी 20 भुजा है। रामायण ले जाथों तहन कभू कभू अस सोचथों काकी मोर नींद नइ परे रात भर। आदमी के दू ठन हाथ हे, अउ दू ठन हाथ में एको ठन रात भर अइसे चपका जाही, सुबेरे कन हालत खराब हो जाथे। त 20 भुजा वाला रावण कइसे सुतत रिहिस होही कथों मैं तो। अइसे गाड़ी जुड़ा असन ओकर हाथ टंगा जाए होही, नहीं पता। अउ रावण कहे, कौन नहीं जानता कि मेरी 10 शीश है। बड़ा सोचनी बात हे, आदमी के एक ठन मुड़ी हे, अउ एक ठन मुड़ी में आदमी के एक ठक नाक हे, अउ एक ठक नाक में आदमी जब सर्दी धरथे पगला, हालत खराब हो जाथे। त रावण के तो 10 ठन मुड़ी, अउ 10 ठन मुड़ी में रावण के 10 ठक नाक, अउ दसों नाक में जब रावण ला सर्दी धरत रिहिस होही, त रावण के ठन झंडू बाम लगात रिहिस होही। तो रावण का गरजना भी कोई गलत नहीं था। इहां बिन ठिकाना के वार्ड पंच ला जीते हस, का मिक्सचर ला खवा के वोट ला पा हस ददा, कि का कहीं पिया पुई के पा हस? तो मैं तोर इतना पावर, मैं वार्ड पंच हों कहिके। त रावण तो तीनों लोक ला अपन ताकत में, अपन बल में जीते रिहिसे, भला रावण अभिमान नइ करे, त कोन करे बता? ओ लंका की यात्रा आप सब और हमन साथ में चलना है। बोल सियापति रामचंद्र की जय। भगवान राम अउ रावण के बिल्कुल लड़ाई, भगवान राम अउ रावण के लड़ाई चलने वाला हे। अउ घमासान युद्ध एकदम, लड़त लड़त रावण के जितना भी सेना हे ना, सब खतम, सब खतम। अउ कारण एके ठन, कतरो समझाइन रावण ला महाराज, सीता ला ला राम करा लेग के छोड़, अउ तोर दूनों माड़ी ल मोड़, अउ तोर दूनों ठन हाथ ला जोड़ के बस। रावण माने बर तैयार नइ होइस, उही कारण हे कि आज युद्ध के तैयारी चलत हे। बता, माने तैयार नइ होइस, कारण बस अहंकार। अउ जे जीव के जीवन में अहंकार आ जाए प्यारे, ओला अभिमान हो जाथे, अउ जेला अभिमान हो जाए प्यारे, ओला नशा हो जाथे, अउ जेला नशा हो जाए मोर दाई, वो मौत के तीर में जाथे कथे, जइसे रावण ला होगे। बता, मानस मंच में नहीं बोलना चाहिए, लेकिन हमर गांव मड़ई मेला कहिके अइसे लंबा वाला हाथ वाला बना रहिन गा, कहाँ ल खोजबो, सगा सिलही त व्यवस्था करे ल पड़थे, कहिके अइसे बना रहिन। अउ हड़िया में पेग बना हे, ओसने के ठंडा होही तहन एकर ढक्कन ला ढांकबो कहिके ओकर परई ला खुल्ला कर दे रहिन। जा, हमर डहन खपरा के छानी में मुसवा ह तरगत तरगत, ओही बनालो हड़िया में चभरांग ले गिर गे गा। गिरिस तहन मुसवा ल होगे, उबुक चुबुक में दू चार घुट पी डरिस उही ल जा। दू चार घुट पीस तहन मुसवा ल होगे नशा। अउ नशा होइस तहन मुसवा हड़िया ल उझेला मारिस बइहा, डिफरा म जाके फेंकइस चिपड़ेंग ले। अउ हड़िया के निकललो मुसवा डिफरा म जाके, कहाँ जात रहय? बिलई सुते रहय ते डहर जात रहय, बता। आज तक कते मुसवा बिलई सुते रथे ते डहर जाथे, हा? कते मुसवा जाथे? लेकिन वो हड़िया के निकललो मुसवा बिलई सुते रहय ते डहर जात रहय, अउ बिलई ह सुते रहय ते करा जाके मुसवा का कहय, "ए, चल उठ बसंती, आज हम तुम्हारा मुजरा देखने आए हैं।" ओला कोन कहाय? मुसवा नइ कहाय, ओला ओकर अभिमान कहाय, ओला ओकर नशा कहाय। अउ जेकर जीवन में नशा हो जाए, वो मौत के करीब में जाथे कथे। जइसे रावण के जीवन में अभिमान होगे, अहंकार होगे, अहंकार के कारण ओला नशा होगे, अउ नशा के कारण परमात्मा राम ला नइ पहचान पाइस, ओकर साथ में युद्ध के तैयारी चलत हे। का खैंचि सरासन श्रवण लगि, अउ छाड़्यो सर 31। गोस्वामी जी बहुत बढ़िया बात लिखिस। भगवान राम 31 बान काबर मारिस, ओही बता। 30 बान मार दे रहतिस, 28 बान मार दे रहतिस, 29 बान मार दे रहतिस, काबर 31 बान के प्रयोग करिस तब रावण के मरना होइस? बड़ा सोचनी बात हे। एक समय राजा दशरथ जब गुस्सा में रिहिस कथे ना, रावण ला मारे बर उही बान छोड़े रिहिस कथे राजा दशरथ हा, रावण ला आज मरत ले मार दूं कहिके, हैं? अब राजा दशरथ बर जब बान छोड़त रिहिस ना, अगस्त ऋषि ओला झोंक के रखिस कथे। कोन? अगस्त। अउ ए रावण के बबा पुलस्त, दोनों झन सगे भाई हरे, हैं? अउ राजा दशरथ जब बान छोड़िस ना, तेला अगस्त हा गठिया के राखिस कथे, अउ दशरथ ला किहिस कथे, महाराज, ए तें जे बान मारे हस, तेकर सन 30 बान होइस महाराज। तें जे बान मारे हस, तेकर सन 30 बान होहे, अउ सबो बान ला करपा बांध के राखे हों। ए 30 बान में रावण मरने वाला नइ हे। ए मरही तो कतिक बान में? 31 बान। तोर सन 30वां होहे, अउ तोर बेटा एक बान अउ मारही, उही ह 31 होही, उही ह रावण के काल होही। एकर सेती भगवान ला 31 बान के उपयोग करना पड़े हे। बोल सियापति रामचंद्र की जय। अउ रघुनायक सायक चले, अउ मानहु काल फनीस। भगवान राम जब युद्ध के मैदान में गीस कथे दाई, जइसे जंगल में शेर जइसे घूमथे, अपन जंगल में शेर जइसे दहाड़ के चलथे, भगवान राम भी रणक्षेत्र के मैदान में दहाड़ के चलत हे, ओकर शोभा अइसे वर्णन हे, गोस्वामी जी महाराज तक वर्णन नइ कर सकिस, बता हे। अउ जेला रावण हे ते काल ला अपन आँखी में देखत, बता, काल ला आघू में देखही आदमी त कइसे भयभीत होथे, बता, कइसे लगही काल ला जब स्वयं देखबे त आदमी डरही नहीं। रावण जब राम ला आमने सामने देखिस, अपन मौत ला देखिस, त रावण ला कइसे लागिस होही, हाँ? कइसे लागिस होही? एक झन आदमी हा ए डहान साइकिल में जात, अउ साइकिल में जात त ओ डहान एक ठन ट्रक आत रहय, अउ ट्रक आत रहय त ट्रक वाला हा साइकिल वाला ल ठेस दिस गा। ट्रक वाला हा साइकिल वाला ल ठेस दिस, साइकिल वाला रोड के खाल्हे म गिर गे, अउ खाल्हे म गिर के रोवत रहय कथे ओहा, हाँ। खाल्हे म गिर के रोवत रहय। ओकर घर के मन उठा के लानिन, हॉस्पिटल ले गिन, चेक करवाइन, वो तो सब जगह बढ़िया हे, त काबर रोवत हस? वो तो रोए के बंदे नइ करे कथे। अरे ते बने हस त काबर रोवत हस? अरे एकर साइकिल ला लागे होही यार, एकर साइकिल ला देखो, तेकरे बर रोवत हे कहिके। साइकिल ला देखिन, वो भी बढ़िया हे साइकिल। अब रोवइया ल पूछिन कथे, ते बने हस, तोर साइकिल बने हे, त रोवत काबर हस? त वो एक्सीडेंट होय रहय ते कहय कथे, मैं बने हंव पगला, मोर साइकिल बने हे, लेकिन जे ट्रक मोला मारिस ना, तेला लहुट के देखेंव त पीछू डहा फेर लिखाय रहय, फिर मिलेंगे कहिके। एक घांव बांच गेंव, दोबारा मरना निश्चित हे। तेकर बर रोवत हंव कहय कथे बता, हैं? मोर कहे के शाब्दार्थिक अर्थ ये हे मानस प्रेमी श्रोता समाज, अगर आदमी ये जीव अगर काल ला सामने देख डाले तो कइसे महसूस होही? हम मरे बर तो आज तक नइ मरे हन, भगवान कसम कहथों। हैं? अउ मरे ल मिले घल मत कथों मैं तो अभी, हैं? जब जीव हे, काल ला देखथे त कइसे महसूस होत होही, रावण ला कइसे लागत होही, भगवान राम ला सौंहत काल देखत हे रण के मैदान में। आव, आव यात्रा करन एक भजन के बाद। बोल सियापति रामचंद्र की। रेला रे, रेला रेला। रेला रे, रेला रेला। साइल यो रेला रेला। रेला रे, रेला रेला। साइल यो रेला रेला। रेला रे। रेला रे, रेला रेला। साइल यो रेला रेला। जिम्मेदारी जो हर लागी, लागी गो आया। जिम्मेदारी जो हर लागी, लागी गो आया। चुप्पे चुप्पे बइठे हो, जरूर कोई बात हे। ओंघासी आत हे कि जम्हासी आत हे? दाई हो, संत मन के कहना हे, ताली बजाए से तीन ठन फायदा होथे कथे। मैं कथों सुन लेव, बाद में मत कहू बस्तर ले भालू वाला मन आइन अउ ताबीज नी दिन कहिके। ताली बजाए से पहला फायदा, जे हाथ ल अइसे आगू डहन करके ताली बजाही ना, ओकर आंखी कर घुनघुट्टी नी झूमे, अइसे टार ददा लसगांठ हे साग मार जबो कहिके। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ल अइसे ऊपर उठा के ताली बजाही प्यारे, वो आदमी जीवन में कभू भोकवा नी होय। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ल अइसे ऊपर करके ताली बजाही, वो आदमी ल जिंदगी में कभू लोकवा नी होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ये पावन ग्राम भटगांव बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अउ ये सत्संग के लाभ उठाओ। रेला रे रेला रेला, साई रो रो रेला रेला। रेला रे रेला रेला, साई रो रो रेला रेला। साई रो रो रेला रेला, का पेन जोहर लागी, लागी गो माया। रेला रे, रेला रेला, साई गयो रेला रेला। रेला रे, रेला रेला, साई गयो रेला रेला। साई गयो रेला रेला, साई गयो रेला रेला। साई गयो रेला रेला, साई गयो रेला रेला। रेला रे, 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 रेला रेला, साई गयो रेला रेला। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन, बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास करिस भैया। भगवान राम जब रावण ला मारे के समय आइस कथे दाई, भगवान राम हे तेन अपन धनुष के चाप ला अपन कान तक तीर सन खींचे कथे, खैंच श्वासन श्रवण लगी अउ मछाड़े सर 31। भगवान राम अपन धनुष के चाप ला चढ़ा के, प्रत्यंचा चढ़ा के बाण ला कान तक खींचे हे अउ 31 बाण के प्रयोग करे हे। एक झक रावण ला मारे बर राम 31 बाण के प्रयोग। अब ये कलयुग में कई रावण घूमत हे, ते बाण के प्रयोग होही कथे बेटा। कतिक बाण के प्रयोग किया जाए? हाँ, वो समय में तो राम रहिस ते रावण ला मार दिस। अब के रावण मरने वाला नहीं, मरने वाला हे। अउ रघुनायक सायक चलि मानेउ काल फनीस। भगवान राम 31 बाण मारिस, एक बाण रावण के नाभि कुंड में अमृत रिहिस कथे। एक बाण रावण के नाभि कुंड के अमृत ला सुखा हे, 10 बाण ओकर सिर में लगे हे, बाकी 30 बाण कहाँ? ओकर पूरा शरीर में लगे हे, हाथ में लगे हे, भुजा में लगे हे, जेकर से रावण के भुजा प्रचंड भार से धरती में गिर पड़े हे। अउ धरती में जइसे गिरे दाई, रावण के जो मरना के आवाज घोर संसार में प्रचंड होए, जेला देख के कोन? मंदोदरी रोए बर लागत हे। महाराज, जिया बिना देह, न देह बिना वारी, अउ तासे नाथ पुरुष बिना नारी। महाराज, ते तो राम के हाथ ले मर गे, हमर का होही महाराज? हम तो बिना मारे के मारे मर जबो। कई बार समझाए के प्रयास करिस मंदोदरी, महाराज, अभी भी समय हे, परमात्मा से विरोध करना उचित नहीं है, वापस कर दो सीता को, क्योंकि ये जगत जननी माँ जानकी है। लेकिन रावण माने बर तैयार नहीं हे, जेकर पता कारण का होइस? मौत अउ भगवान राम अउ रावण के भयंकर युद्ध। बता, हैं? भगवान राम चाहतिस त ओतिक ले रावण ला मार सकत रिहिस, कतरो दिन ले लड़ाई चलिस, मार सकत रिहिस, हाँ। फेर भगवान राम घला थाह नी पारिस गा, एकर गोडरी म का हे कहिके। नी जाने, भगवान ला घला भरम हो गे रिहिस, ये मरही त मारंव कइसे? ये मरही त मरही कइसे? भगवान असन ला भरम हो गे, एक घांव अउ भरम होइस हे। बाली ल मारे के बेर, ए बाली हे कि ये सुग्रीव हे कहिके, ओसने फेर भरम हो गिस भगवान ला, ये मरही त कइसे मरही? अउ भगवान असन के जीवन में जब भोरहा हो सकथे, भ्रम हो सकथे, हमन तो जीवन दाई, हमर जीवन में भ्रम होना निश्चित हे। ए भैया मोर कन बइठे ना, ए भैया घर के भौजी के नाम भागो बाई, एकर घर के भौजी के नाम भागो। अउ हमर गांव इतना पथरा, इतना पहाड़ी हे, कभी आके देखना हमर क्षेत्र में खेत खार नहीं हे, जे डहन देखबे बड़े बड़े पथरा, हाँ। अउ पथरा के मारे इतना भालू रथे, कम से कम हमर गांव 150 भालू से कम नहीं होही अभी घला, हाँ। अउ भालू, अउ हमर गांव खेरपट टाटी नहीं पात दादा, कपाट नहीं हे। असने बांस के ल ओधा देथे। एकर कुकरी खोली में बांस के कपाट ल ओधा दे रिहिस बिचारा। अब बिहनिया ल कुकरी ढीलना हे, ये कुकरी ढीले ल गिस गा भैया। अउ कुकरी ढीले ल गिस त कुकरी खोली में भालू सुते रहय ले। एकरे का कुकरी खोली में भालू सुते रहय। अब हुरहा ये भालू ल देख के झकनका के मयार के ऊपर चढ़ गे पच ले डर के मारे। अब मयार में चढ़ के चिल्लाइस गा ये हा, "भागो, भागो" कहिके। एकर घर भौजी ह मोला चिल्लात कहिके, "काय ओ, काय ओ?" हाँ, मोला चिल्लात हे कहिके एकर घर भौजी हा, "काय ओ, काय ओ" कहत, जिही खोली में भालू निंगे रहय, तिही खोली में भौजी घला निंगे जा। अउ निंगे तान ते कहाँ हस लेखू के बाबू, अइसे किहिस एला। अब मैं तहा दिया हूँ, त तोला का डर परे हे, मयार में चघ गेस। त ये कथे, "एला देख।" त इंकर गा भौजी काय पहिली ले नी बताते, अइसे कथे। ये कथे, "मैं तो बड़ बेर के कहत हूँ, भागो, भागो।" मोर कहे के शाब्दार्थिक अर्थ ये हे मानस प्रेमी श्रोता समाज, भगवान के जीवन में क्षण मात्र बर भ्रम हो सकथे। आप अउ हम परमात्मा के दे हुए एक जीव हन। आप अउ हमर जीवन में तो भ्रम होना तय हे, निश्चित हे। भगवान राम हे तेन रावण ला पहिलीच मार डार रतिस, लेकिन जब तक समय नहीं आय तब तक कहीं चीज हा नहीं होय। भगवान राम 31 बाण के प्रयोग करे एक झन रावण ला मारे बर, अउ रावण तो ओ समय मर गे। रावण मर गे, त अब का बाँचे हे रावण ला मारे? त हर साल दसरहा काबर मनात होहू कथों मैं तय। रावण तो मर गे ऑलरेडी, राम मार डरिस, त का दसरहा मनाए के जरूरत कथों मैं? रावण आज भी मरे नहीं हे दाई, रावण मरे हे? रावण आज भी मरे नहीं हे। आज अगर हमर भारत में रावण मर जाय रतिस मोर महतारी, तो इंडिया जैसे गेट में कोई दामिनी जैसे बहिनी के ऊपर अत्याचार अउ अनाचार नहीं होतिस। रावण कलयुग में मर जाय रतिस दाई, तो हमर बस्तर में जितना भी है जलियांवाला हत्याकांड नहीं होतिस। रावण मर जाय रतिस दाई, तो ये सोन के चिड़िया कहलाने वाला भारत में चारा घोटाला नहीं होतिस हे। रावण आज घलक मरे नहीं हे, बल्कि रावण हे। अउ रावण ला कोन पनाह देथे? हमन, हैं? हर साल पेरा बनात हन अउ पेरा ल आगी धरात हन। हमन तो आत आत देखत रहेन, एक जगह सिरमिट के बने वस हाँसत हे ओ रावण। सिरमिट के बने अइसे करे हे, अस खलखला खलखला हाँसत रहय। मैं कथों रहा तो गा ये रावण कइसे हाँसत हे। ओ रावण का कहय, हर साल पेरा के रहो ते भूंज भूंजा के मार डरो रे, अब तो पक्की बन गे हो, कइसे जरहू, अइसे कहत हे। आज भी रावण मरा नहीं है। अउ इही रावण ला मारे बर जगह जगह राम कथा के आयोजन होथे। रावण काय बता ना, ईर्षा, द्वेष, काम, क्रोध, मत्सर, तृष्णा, अहंकार, रावण के जितना 10 ठन मुड़ी, वइसने तो माया, मोह, काम, क्रोध, तृष्णा, द्वेष, अहंकार, मत्सर, ये तो रावण के संकेत हरे दाई। इही ल मारना हे, ओकर बाद ही राम राज्य के स्थापना होही। अब यात्रा करन एक छोट किन भजन के बाद। बोल सियापति रामचंद्र की जय। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे ते गा, उजड़ जाही फुलवारी। चले जाबे ते जी, उजड़ जाही फुलवारी। तेहा गा रे, तेहा गा रे, सुन ले। ये दुनिया में आके रे पगला खेले अउ देखाए। ये दुनिया में आके रे भैया खेले अउ देखाए। सन सन जीवन बीता जी भैया है भजन नहीं गाए। सन सन जीवन बीता जी भैया है भजन नहीं गाए। पाछू पछताबे, भैया तैं पछताबे, पाछू पछताबे, भैया तैं पछताबे। बहू बेटा के गा अपने हाथ पाले, बहू बेटा के जी अपने हाथ पाले। तें गा ले, तें गा ले, मत गा ले, मत गा ले। ये दुनिया में आए के पहली करे रहे गा वादा। ये दुनिया में आए के पहली करे रहे गा वादा। दुनिया में जब जन्म धरे तब बदले रे अपन इरादा। दुनिया में जब जन्म धरे तब बदले अपन इरादा। काबर ठगे ठगाए, हरि भजन गाए। काबर ठगे ठगाए, हरि भजन गाए। तोला माटी में गा, गड़े रही तोर खाल्हे। काया माटी में रे, गड़े रही तोर खाल्हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास करिस भैया। भगवान राम के हाथ ले रावण के मरण अउ रावण जब धरती में गिर पड़े दाई, भगवान राम के बाण रावण के हाथ अउ रावण के जो सर हे, ओला लेके माता मंदोदरी के सामने में रख करके भगवान राम के बाण परमात्मा राम के ओर पुनः प्रस्थान होगे। जेला देख के माता मंदोदरी विलाप करत हे, रोवत हे, महाराज, ये संसार में जइसे पंछी पंख के बिना अधूरा हे, हाथी दांत के बिना अधूरा हे महाराज, जइसे नदिया पानी के बिना अधूरा हे प्रभु, वइसे ये संसार में नारी पुरुष के बिना जीवन अधूरा हे महाराज। ये बात ला कई बार समझाएंव, लेकिन माने बर आप तैयार नइ होएव महाराज। कई बार समझाइस, विभीषण तक समझाए हे कोन ला? रावण ला। विभीषण समझाए भैया, अरे अड़बड़ पाप करे हस भैया, अरे दूसरा के नारी ला लाके, अउ चरण पकड़ के माफी मांग ले, अब ओकरो शरण में जा। विभीषण तक समझाइस रावण ला, महाराज मान जा, लेकिन रावण माने बर तैयार नी होइस। विभीषण जब किहिस ना रावण ला, जा राम कना हाथ जोड़ के निवेदन कर। रावण किहिस विभीषण ला, हत रे विभीषण, 1 रुपया किलो चावल में तोर नाम ला लिखा दे रहेंव, बीपीएल में हे, एपीएल बीपीएल कार्ड तोर बनवा देंव। 45 के चना 5 में मिलत हे रे विभीषण। अरे नमक तो फुल फोकट रे नमक हराम, मोर नमक ला खात हस, अउ जेकर नारी ला हरण करके लाने हो, तेकर गुण ला गावत हस। इही मोर भाई मन साथ दिही कहिके सीता ला हरण करके लाने हों, लेकिन तेहा राम कोति होके बोलत हस। वो दिन रावण ठाने रहिसे, वास्तव में ये संसार में फोकट के खाने वाला कतरो हे कहिके गा। हाँ, अउ आज हमू ल पता चलिस कका, वास्तव में संसार में फोकट के खाने वाला कतरो हे। हमन जब काली परसों से राम कथा के यात्रा में निकले हन ना, हमन रातों रात इहाँ आए बर निकले हन, यहाँ से कम से कम 250 किलोमीटर हे हमर गाँव। रात भर नी सुतन हमन रामायण चक्कर में। जतिक तो भगवान राम 14 साल में नी भुगतिस होही, ओतिक रामायण पढ़ई हमन रस्ता ल भुला जाथन, गूगल मत रथन जा। भगवान राम, विभीषण जी महाराज रावण ला जब समझाइस तो रावण किहिस का, वास्तव में संसार में फोकट के खाने वाला कतरो हे। अउ आज हमू ला एहसास हो गे कि ये संसार में फोकट के खाने वाला कतरो हे। आवत रहेन रस्ता में, कुम्हारी में नाश्ता करबो कहिके खड़े होएन गा हमन। अउ जे होटल में बइठेन काकी, उही होटल में एक झन हमरे असन जवान टूरा आगे। अउ होटल वाला ल पूछिस, भैया, समोसा के प्लेट कितना लगाए हो यार? अइसे किहिस ओला। होटल वाला कथे, समोसा के प्लेट ला त हमन 15 रुपया लगाए हन जी, अइसे किहिस। वो खाने वाला का कहय, त चटनी सन में 20 रुपया लगात हो ना यार, अइसे कहय वो। जब समोसा के दू ठन के प्लेट 15 हे, त चटनी सन में 20 लगात हो ना जी, अइसे किहिस। हमन बइठे हन, होटल वाला कथे, अरे नहीं जी, चटनी ला त हमन फोकट में देथन, अइसे किहिस। वो खाने वाला के दिमाग ला देख, टंग ले उठ के का कहय, त ओइसन में तीन चार प्लेट चटनी ला दे ना, उही ल खा के चल दूं अइसे कहय। बता, कितना फोकट के खाने वाला हे। भगवान विभीषण जी महाराज ला रावण किहिस, वास्तव में विभीषण आज देखेंव भाई मोर, अउ गुण गाथस ओकर, नमक खाथस मोर, काम करत हस राम के, ओला कोन सुरता करत हे? विभीषण सुरता करत हे। आज मान जा रहिते महाराज, तो लंका आज अनाथ नहीं होतिस। ये धड़, ये बाण के साथ में लंकेश के धड़ हाथ आज मंदोदरी के पास में नहीं गिरतिस, जेला सुसक सुसक के माता मंदोदरी रोत हे अउ मंदोदरी सुलोचना रोवत हे। महाराज, इही ल किहिन दाई हो, 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती, हाँ? 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती, अउ उहाँ कोनो नी बाँचिन, दिया बरइया ना बाती। बता, इतना बड़े लंका के राजा, जेकर का के कारण, बस अभिमान के कारण, अहंकार के कारण रावण के मरण होगे, वो भी परमात्मा के हाथ में। माता मंदोदरी रोवत हे, सुसक सुसक के रोवत हे, महाराज, का अधर्म होगे, का अन्याय होगे। अउ रोना भी भारी एक कला हे दाई। जीवन में देखना, रोना भी भयंकर कला हे रोना। अहू ढंग म रोवत हो ना, रोत हो कि नहीं रो? हाँ? रोना भी कई प्रकार के रोना हे। ओला हाँसना नहीं चाहिए, कोई रोवत रहिथे तेला। क्यों? किसी की लूटी हुई दौलत पर, किसी की लूटी हुई शोहरत पर, किसी की लूटी हुई इज्जत पर हंसना नहीं प्यारे, यह तो एक रोना है, क्योंकि एक न एक दिन आपके साथ भी ये होना है। हमर डहन कांकेर में बाजार होत रहय, अउ बाजार होत रहय त हमर डहन झोरा मोरा धर के नहीं जाय बाजार, अइसे चंगोरा ल धर के जाथे चार टोनका वाला अइसे। अब बाजार जाइन त दू झन 60-60 साल के दाई मन बाजार अउ दाई मन के काम हे, बजारे में घला कमरा डरिन, अब्बड़ दिन होगे दीदी कहिके, उही कर उंकर सोड़ो रोड़ो शुरू। जा, चाहे ढको ही रहे ना। अब हमन पान ठेला कर खड़े हन, अब दूनों झन संघर गे गा, किपकिप ले पोटार के दूनों झन के सोड़ो रोड़ो उही कर शुरू होगे। जा, हाँ। जब रोइन रोइन 15 मिनट ले, अउ रोइन त ओमन कइसे रोय जानथो? अइसे ले अइसे होगे दीदी, अइसे कहा, अइसे कहि तरी डहन अउ झिके गा ओ हा। 15 मिनट तक सुने ओकर रोना। मैं कहेंव, ये दाई कोन से अलंकार में रोवत होही भगवान? आज तक रोवई सुनेंव, लेकिन अइसन रोवई जिंदगी में पहली बार सुनत हों, हैं? जब ओकर रोना चलत रहे ना, दूनों झन किपकिपा पोटारे रहे, त बजार लारी में बिकट बइला निकल गे, छेल्ला वाला। दू ठन बइला मन आके ओकर कांदा भाजी ल खात रहे। तन एक झन का कहे, "रा बहिनी, बइला ल कुदा कथों, तन फेर रोबो," अइसे कहे। बइला ल कुदाय, "रे," अइसे कहे, फेर दूनों झन, "अइसे ले अइसे होगे दीदी," अइसे फेर झिके गा। मैं कहेंव, दाई ल पूछना च पड़ही कहेंव। 15 मिनट के बाद ओकर रोना बंद होइस। तब मैं जाएंव अउ पूछेंव, "दाई, कई प्रकार के रोना देखेंव महतारी, लेकिन दूनों झन के भरत मिलाप टाइप के रोवत हो, ये कइसे रोना हे बता?" रोथो ते तो ठीक हे, "अइसे ले अइसे होगे दीदी," अइसे कथस ठीक हे, लेकिन अइसे कथस ते काय? अइसे कहेंव त वो दाई कहाय, "बेटा, रोवत रोवत फोफासी लागथे रे, त ओतरे बे हमन सांस लेथन," अइसे कहाय। हाँ, तो दुनिया में कई प्रकार के रोना है प्यारे। मेरा कहने का तात्पर्य ये है, कोई खुशी में रोता है तो कोई दुखी में रोता है। हाँ? महाराज रावण के मरे से मंदोदरी इतना दुख होगे, इतना दुख होगे, जेला कोई ल बतात नइ बनत हे। अउ दुख के कारण मंदोदरी विलाप करत हे, भुजा ल पकड़े हे, सिर ल पकड़े हे, "महाराज, तोर यश अउ कीर्ति ये संसार में विश्वविख्यात रिहिस महाराज, लेकिन आज का स्थिति में पड़े हस?" अइसे माता मंदोदरी विलाप करे। आवव यात्रा करन। एक छोट किन भजन के बाद पीलावती के संकेत बिल्कुल मिल चुके हे दाई। मर्यादा के मंच हे, आम के पाका सुहाथे, लिमुआ के पाका सुहाथे, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय। ए मंच बर हमन पाक गेन भइया। दुनिया में कई प्रकार के पति हे, कोई करोड़पति हे, कोई उद्योगपति हे, कोई लखपति हे, होना सबके एके गति हे। 5 मिनट के शेष टाइम हे, काबर कि जल गे हमर पीला बत्ती हे। आवव, हमन बस्तर अंचल के आदमी हन, हमर क्षेत्रीय भजन की ओर ले चलथन, तत्पश्चात ये मंच से विदा पाबो। बोल सियापति रामचंद्र की जय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोची लोआसे। अमचो बस्तर लग काय करुआ हे दादा, आया मन चो छोट छोट चिंगरी चुंदी आसे। बुबा मन काय करुआय, मांदरी धरुआय, अटार बाट लिटिंग टोड़ेंग, लिटिंग टोड़ेंग जाओ रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से जितरो पीला जिला बैठुआय, ताली बजाउआय, अउ ए सत्संग के लाभ उठाउआय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोची लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोची लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोची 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 लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोची लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोची सुंदर कितरो सुंदर कितरो देवी देवता आए। आय मैं तो दंतेश्वरी शरण शरण लागों आए। सुंदर कितरो सुंदर कितरो देवी देवता आए। आय मैं तो दंतेश्वरी शरण शरण लागों आए। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, चिंगरी चुंदी उल्टा खोपा, सुंदर चोरू सुंदर चांद मारवा, सुंदर चोरू सुंदर चांद मारवा। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, चिंगरी चुंदी उल्टा खोपा। तड़चोवा से करी गोदना सबके मन जो मोहना। तड़चोवा से करी गोदना सबके मन जो मोहना। चुमक चमक लगन बाते अमचो बस्तर दुनिया। तड़चोवा से करी गोदना सबके मन जो मोहना। चुमुक चमक लगन बाते अमचो बस्तर दुनिया। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फुल किलोवा। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फुल किलोवा। सुंदर चोरू सुंदर चांद मारवा। सुंदर चोरू सुंदर चांद मारवा। चिंगरी चुंदी उल्टा खोपा। चिंगरी चुंदी उल्टा खोपा। राम मैं सीता संग संग हो, राम मैं सीता संग संग हो, जालिया ना जाल परो, राम मैं सीता संग संग, राम मैं सीता संग संग हो, राम मैं सीता संग संग हो, जालिया ना जाल परो, राम मैं सीता संग संग। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय।